मउहा झोर बरोबर लागे मोला तोर मया हा वो, मउहा झोर बरोबर लागे मोला। मेरा नाम है बुल्ला, रखता हूँ खुल्ला। अउ भैया, काय करत हस गा? काय करबे रे बाबू, ये तो बैठे बैठे पेपर ल पढ़त हंव, कहीं बुता नहीं है गा, अभी पितर पाख के सब समय चलत है। होगे पितर वाला काम गा, सियान मन के गा? हाँ, आज उही दे हमर घर माई पितर रहिस हे। हाँ। अब उही रागे दे हूम जग दे हन गा, अब खाए पिए हंव, मैं कथंव थोड़ा नींद लागत हे, झूम टाइप के खाबे पीबे तो हम। हाँ, हाँ। मैं कथंव पेपर ल धर के बैठ गई है, थोड़ा समझ आही ऐसे कहि के पेपर पढ़त बैठे हंव जी। अच्छा भैया, एक बात कहत हंव, जैसे अभी चुनाव आवत हे। हाँ, चुनाव तो आवत हे। अउ चुनाव आवत हे गा, त कोन ला वोट देबे गा? अब अभी सोचे बर तो सोचे नहीं हंव बाबू, लेकिन बात एक ठन हे, जे हमला दू चार पैसा दिही ना, तिही ल दुहूं मैं वोट। ऐसे मतलब पैसा के लालची हस का जी? लालच कैसे नहीं करबे जी, 5 साल ले त अपन मन खुद कमा के भर डरथे का जी अपन जेब ला, बड़े बड़े नेता मन, मंत्री मन ह। ऐसे? तभी तो हमर पारी हे जी। ऐसे? मतलब एकदम ललचाहा आदमी तैसे लागथे। लालच कैसे? तो हमर मौका हे भाई, मौका थोड़ी छोड़बो जी। त ते दारू वारू दिही तेम नहीं मानत जी? दारू का यार, दारू भर में थोड़ी मान जाबे ते। अरे, तोरे बात सही हे भैया, तहू एकदम ललचाहा तैसे लागथे। ललचाहा का बात हे एमे जी, लालच बिल्कुल नहीं करों, लेकिन हमला दे दू चार पैसा दिही ना, काहे नेता मन ला ते जानत हस, हाँ, हाँ। झूठ लबारी चलथे, तो ले बनाहूं गा, वो बनाहूं गा, अभी तक तो कुछ बना नहीं सके, त हमला दे दू चार पैसा दिही बाबू, तिही ल देबो वोट। अउ तोर का हाल चाल हे जी, कोन ला ते सोचे हस? मैं तो तोर असन लालची आदमी नो हंव जी, पैसा कौड़ी वाला में ना, मैं दारू से कोई मतलब नहीं मोला। अच्छा, कोई मतलब नहीं, मैं हाँ ईमानदारी वाला आदमी हूँ। अच्छा, ईमानदार रखते हैं, हाँ। मोर मन में जेला देना रही ना, वो मैं हाँ दे दूँ। अच्छा। गुप्त रूप से। गुप्त रूप से। बाकी ओतका लालची आदमी नो, मैं दारू मारू से कोई मतलब नहीं। हाँ, ठीक है, तोरो कहना, हाँ। भैया। का रे? आधा माधा रखेच का? ते कैसे कथस बाबू, अभी तो ते गे थे रे, अब मैं दारू मन मउहा के लालच नहीं करों कथों, तो फिर अभी कैसे आगे तोर औकात में? देने का करने, थोड़ा से रखे भाई, ऐसे नहीं यार बाबू, मोर करा कहाँ के लान के दे डरहूँ तोला। अभी तो भाई एकदम ईमानदारी जतात रहे, मैं मन मउहा के लालच नहीं करों, न मैं वो नहीं करों, अभी भारी बड़े मारत है, अभी कैसे तोर औकात में बाहर होने भी है। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं। मैं दारू वारू ललचाहा नो, लालची आदमी नो। साले, अभी तो ते खुद बोलत हस का, आधा माधा के जुगाड़ जान ला भैया कहि के, तो तोर आदत खुद लचारी है। मैं उसन आदमी नो हूँ, ललचाहा नो हस जी। का जी, अपन आदत से लाचार नहीं हूँ मैं। तो 24 घंटा दारू नशा में बूड़े रहते हैं, तो आदत लाचारी नहीं है? मैं नहीं जानत हूँ, तोर सब पोल ल त मैं जानत हूँ रे बाबू। हाँ, मैं तो पीबे नहीं करा हूँ, पीना बंद कर दे। अच्छा, कब ले बंद कर देते हो पीना? नहीं पिया मैं, तो दे देते तब वो मैं फेंक देता हूँ, नहीं पीते। जेकर आदत लाचारी रही यार, तेकर कोई कुकुर के पूछी टेड़गा रही तो सोझ हो जाही जी। हमें बताला। जात हन, तोर जैसे आदमी, बेईमान आदमी करने का। ना गा, तोला कोन बैठार के रखे है करा?